लोटांगण वंदेन कर्ण डोळ्यानी पाहिन रूप तुझे प्रेमे अलंगिन आनंद पूजिन भावे वाडिन मनेन त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुत सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवा कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा हृदात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रमनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रमणि हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे श्री गुरुदेव दत्त अनंता तुलाते कसे रे स्तवावे अनंता तुलाते कसे रे नमावे अनंता मुखाचा शिणे शेष गाता नमस्कार साष्टांग श्री साई Om Sai Ram. Thanks for watching. Please support and subscribe to my channel Sai Shraddha and Saburi.